माता मंदोदरी दशानन महाराज को कहते हैं, देखिए स्वामी, मेरी सुहाग को देखिए, मैं जहां सिंदूर लगाई हूं उसको तो देखिए स्वामी, मेरी बात को मान जाइए। रखवारे हत बिपिन उजारा, कतका झन रखवार रहिन अशोक वाटिका म, तभो एक ठन बेंदरा अशोक वाटिका ल पूरा उजाड़ दिस। अउ देखत कहीं अच्छे कहीं मारा, अक्षय कुमार घलो ल मार दिस। जारि सकल पुर कीन्ह छारा, अब कहाँ रहा बल गर्व तुम्हारा। पूरा नगर ल आगी में लगा दिस। ले सदारिस हनुमान जी महाराज, कहाँ रहिस तोर बल ह? कहाँ रखे रहे हो तोर बल ला? जब एक ठन बेंदरा ला तैं नी संभाल पाए, अब कहत हस कि मैं लड़िहौं। झन लड़ स्वामी, इस सुहाग को देखिए आप, सच बात है। वर्तमान परिवेश भी, कहते हैं, जब इस रामचरित मानस का रचना हुआ ना, शुभारंभ किए गोस्वामी तुलसीदास जी महाराज, तो कैसे हुआ पता है आप लोग? रत्नावली, उसकी पत्नी, तुलसीदास की पत्नी रत्नावली एक दिन फटकारिस, "ये हाड़ मांस के लोथड़ा स्वामी, एला प्रेम नहीं करे का।" तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज खर्रवन रामचरित मानस लिख दिस जाके। कथा सिराही ना, अपन अपन घर जिहा तुमन, अपन अपन तुलसीदास तुमन फटकार के देखिहा, है ना? कलयुग के तुलसीदास से फटकार फटकार के तुमन फटफटी बना डारही। अब वो तो रामचरित मानस लिखिस, वो घर में महाभारत लिख दिस। महतारी हो, आपे मन के कारण आजकल शॉर्टकट छोट छोट कथा कथन, काबर जानथा? हमर महतारी मन कतको झन देखा, एक बित्ता के मांग भरे चक चक ले कतका बढ़िया लागत। अब कई झन ये मेन रोड ला छोड़ के धरसा ती लगा। तो सियावर रामचंद्र की जय। आप मन अन्यथा मत लो, नया नया फैशन आए, सियावर रामचंद्र की जय। पुनः कहते, अब पति मृषा गाल जनि मारो, मोर कहा कछु हृदय विचारो। पति रघुपति ही नृप जानि मानू, अवघ जगन्नाथ अतुलित बल जानू। सोझे डींग हारे ले कुछु नहीं होय, अपन आप त बड़ाई मारत हस। अरे बड़ाई मारे के बजाय अपन कार्य ल करके देखा। ऐसे प्रकार से माता मंदोदरी कहते हैं, कह रही हैं अपने पति को। और एक बहुत प्यारा गीत, हाथों में ताली लगवाने के लिए आ रहे हैं आप लोग, कले चुप बैठे हो ना, एकर ले हम हाथ में ताली बजवाबो, एक बार जोरदार ताली के साथ बोलिए सच्चे दरबार की जय। आई ताली बजा कर एक बार जयकारे लगाएं। भगवान के दरबार में बैठे हैं, मुस्कुराते रहें। दोनों हाथ ऊपर उठा के एक बार, जिनके जिनके दो हाथ। पाछू दाई उठाबे नहीं करत, तहूँ उठा ले दाई पाछू, नहीं देखत हे का थे। वो ती टावर कमजोर है का दाई? हाँ, टावर ला बढ़वा दे। सभी एक बार हाथ ऊपर उठाएंगे। कई झन तो वैसे बैठे हैं कि अभी धान के बोनस नहीं मिले, धरना प्रदर्शन में। जय हो। जरूर जल्दी मिल जाही धान के बोनस। जोरदार ताली बजा के जयकारे लगाओ, हाथ ऊपर उठा के। बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में लग जाए ताला। अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली न बजाए। जो राम जी की ताली न बजाए, जो राम जी की ताली न बजाए, जो राम जी की ताली न बजाए, जो राम जी की ताली न बजाए। उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में लग जाए ताला। अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली न बजाए, जो राम जी की ताली न बजाए। जिंदगी है अपार। राम के दरबार में देखो भीड़ लगी है अपार। जो रामा की जय ना बोले जय हो, जो रामा की जय ना बोले उनको है धिक्कार। बोल सियापति रामचंद्र की। जय हो। ऐसे कौन है अभी भी जो जयकारे नहीं लगा रहे हैं भगवान के दरबार में, जिनके जीवन में धिक्कार है? हाथ ऊपर करके बताएंगे। जय, जय। सभी को लगाए हैं। जय हो। बहुत बहुत धन्यवाद, सभी जयकारे लगा रहे हैं, बड़े भाव के साथ सुन रहे हैं आप भजन। चलिए, मीठी मीठी ताली बजाते हैं, क्योंकि ज्यादा लंबा नहीं भजन गाएंगे, क्योंकि समय बहुत कम बचा हुआ है, थोड़े से कम समय में ज्यादा सुनाने का प्रयास करेंगे। अब उनके जिब्हा में, उनके जिब्हा में, उनके जिब्हा में, उनके जिब्हा में, उनके जिब्हा में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, राम जी की डाली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली न बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में, उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली ना बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली ना बजाए। हाँ, भान प्रताप जान मारीचा, राम भजो सिया राम। सासु कहा नहीं मानही नीचा, राम भजो सिया राम। जनक सभा अगनित भूपाला, राम भजो सिया राम। रहे तो बहुबल अतुल विशाला, राम भजो सिया राम। राम के दरबार में देखो भीड़ लगी है अपार। राम के दरबार में देखो भीड़ लगी है अपार। जो रामा की जय ना बोले जय हो, जो रामा की जय ना बोले उनको है धिक्कार। उनके जिब्हा में, उनके जिब्हा में, उनके जिब्हा में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम की जयकार न लगाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सवा मन वाला, जो राम जी की ताली ना बजाए, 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 जो राम जी की ताली ना बजाए। अरे मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, कैसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, कैसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया। मोर भंगिया हो भोला मोर भंगिया, मोर भंगिया हो भोला मोर भंगिया, मोर भंगिया हो बाबा मोर भंगिया, कैसे धुनी ला रमाए हो, ओ भोला बैरागिया, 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 कैसे धुनी ला